जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। लोकसभा चुनाव के मतगणना कल होइस संपन्न। देश म एनडीए गठबंधन 290 ले ज्यादा म आघू। छत्तीसगढ़ म 11 सीट म 10 सीट म भाजपा के कब्जा। कोरबा हाई प्रोफाइल सीट म कांग्रेस लहराइस परचम। श्री सिद्ध हनुमान मंदिर के 55वीं महाआरती म पंडित नीरज कृष्ण शास्त्री होइन हे शामिल। कार्यक्रम के संचालन अमित तंबोली करिन। जैजेपुर के हरदी ग्राम पंचायत के सचिव प्रेमलाल नारंगे अउ सरपंच पति के ऊपर कार्रवाई सेती अब मुख्यमंत्री, मुख्य सचिव, मुख्य संचालक संग पुलिस अधीक्षक सक्ती ला करिन शिकायत। एती फर्जीवाड़ा जांचे सेती अफसर मन नइ देवत हे कोनो ध्यान। भ्रष्टाचार के गढ़ बनिस त जड़ तक नइ पहुंच पावत हे जांच अधिकारी। जांजगीर चांपा लोकसभा सीट ले भाजपा प्रत्याशी कमलेश जांगड़े 14,067 वोट ले आघू। कमलेश जांगड़े पूर्व मंत्री डहरिया ला दिन हे कांटा के टक्कर। सक्ती के नंदेली भाठा म बिहनिया के 8 बजे ले सीसीटीवी कैमरा के निगरानी ले होवत रहिस मतगणना के प्रक्रिया। पामगढ़ थाना के एक सरकारी स्कूल ले समाचार, जिहां स्कूल के कंप्यूटर सेट ला चोरी करने वाला आरोपी ला पकड़े म पुलिस ला मिलिस सफलता। बता दी कि चोरी म दो विधि संघर्षरत बालक तक शामिल हे। जिला म होवत सड़क दुर्घटना ला लेके उचित बचाव, यातायात नियम के उल्लंघन करोइया 72 गाड़ी चलवइया ऊपर होइस कार्रवाई। पुलिस अधीक्षक जांजगीर अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक के निर्देशानुसार ये पहल। महिला के दैहिक शोषण के मामला म आरोपी ला पुलिस करिस चंद घंटा म गिरफ्तार। मामला पामगढ़ थाना के, जिहां महिला संग दैहिक शोषण के बाद ले ये बड़का कार्रवाई। जान ले मारे के धमकी देहे के नियत ले चाकू ले प्राण घातक हमला करोइया फरार आरोपी गिरफ्तार। मामला पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के कब्जा ले एक नग स्टील के छोटे फोल्ड वाला चाकू अउ मोटरसाइकिल तक बरामद होए हे। जिला म पुलिस के पहल ले 183 गुमे महिला पुरुष संग गुम बालक बालिका के पतासाजी कर बरामद करे म मिलिस सफलता। माननीय सर्वोच्च न्यायालय के निर्देशानुसार विशेष टीम गठित कर दीगर राज्य अउ छत्तीसगढ़ के जिला म भेजे गए रहिस विशेष टीम। प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के नवा गैस कनेक्शन अउ बांचे लोगन मन के ई-केवाईसी अब गैस एजेंसी संग अधिकृत लोक सेवा केंद्र म कराए जा सकत हे। जिहां महिला मन ला धुआं ले मुक्ति सेती गैस कनेक्शन अब बांटे जाही। जिला सक्ती ले समाचार, जिहां दुर्घटना जन्य क्षेत्र के निरीक्षण कर दुर्घटना रोके के प्रयास करत दुर्घटना के पता लगावत निरीक्षण के दिन हे आदेश। विश्व पर्यावरण दिवस के बेरा म अब पर्यावरण संरक्षण मंडल के नींद जगाए सेती ग्रामीण मन आज ढोल नगाड़ा बजाही। मामला बहराडीह म स्थापित इंडस्ट्रीज के प्रदूषण ले नाराज अउ परेशान ग्रामीण मन बजाही ढोल नगाड़ा। अंजोरी पाली के ग्रामीण मन कलेक्टर ले करिन अब सरपंच के शिकायत, जिहां बिना अनुमोदन के तरिया खुदवाए अउ आने-आने शिकायत के मांग ल लेके कार्रवाई के अब ए बड़का मांग। संदिग्ध हालत म मिलिस युवक के शव, गला घोंट के हत्या के आशंका, जिहां लोगन ले पूछताछ जारी हे। मामला सरगुजा जिला के लखनपुर के बताए जावत हे। छत्तीसगढ़ के धमतरी जिला म सेक्स रैकेट ऊपर बड़का कार्रवाई, जिहां आपत्तिजनक हालत म छह लड़की अउ चार लड़का पकड़े गए हे। सबो लोगन ला पुलिस पकड़ के पूछताछ जारी करे हे। त बने रहो हमर चैनल म। अब विदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।